दोस्तों, बिहार में उर्दू टीचरों का मसला और TRE 4 का मामला जो है सुर्खियों में है। टीचर्स का मसला ये है कि किस दिन जो है उनकी छुट्टी होगी। हाफ डे का जो मामला चल रहा है, पहले थर्सडे को होता था यानी जुमेरात को। बिहार सरकार ने सरकारी स्कूलों में शनिचर को किया है। जुमेरात को के मामले पर अभी भी नोटिफिकेशन नहीं हुआ है। और TRE 4 में फ़ारसी और अरबी के जो उम्मीदवार हैं उनके सामने एक मसला खड़ा है। अक़लियती कमीशन ने बाकायदा इस दोनों मामले को लेकर चिट्ठी लिखा था सरकार को। हमारे साथ अक़लियती कमीशन के चेयरमैन हैं मौलाना गुलाम रसूल बलियावी साहब। सबसे पहले स्वागत है, खैर मकदम है आपका। आपने इन दोनों इश्यूज़ पे जो है चिट्ठी लिखा था, तो पहला सवाल, जो टीचर हैं उर्दू स्कूलों के, जहाँ पे हाफ डे का मसला आ रहा कि वो जुमेरात को हाफ डे पहले से लेते चले आ रहे थे, अब जो है फिर दोबारा जब सरकार ने किया है तो सनीचर को तो कर दिया, सरकारी स्कूलों के लिए नोटिफिकेशन हो गया। उर्दू स्कूल के टीचर अभी भी पशोपेश में हैं कि उनके लिए क्या होना चाहिए, चूँकि नोटिफिकेशन हुआ नहीं है। इस सिलसिले में क्या कहेंगे? आपने ख़त भी लिखा है माइनॉरिटी कमीशन के हवाले से। ऐसा है कि उसमें हम अपने असातिज़ा से भी कुछ जी हिम्मत के साथ मदद के तालिब है। हमने माइनॉरिटीज कमीशन से जो लिख पढ़ के भेजना था भेज दिया, और हमने दो टुक साफ लफ्जों में ऊपर के डिपार्टमेंट से भी कहा है कि जिस तरह से पहले होते आया है वही रखिए, इसमें ज्यादा आप मत पढ़िए। इससे सरकार की छवि और जो एक धर्मनिरपेक्षता की छवि बनी हुई है, जो बिहार के साबिक वजीर आला जनाब नीतीश कुमार साहब ने विरासत के तौर पर छोड़ा है, इसको दागदार मत कीजिए। बीच में TRE 4 और इस हाफ डे के इशू पर हमें स्वयं मिलना था बिहार के वजीर आला जनाब सम्राट चौधरी साहब से, लेकिन कुछ नेशनल इशू लेकर के, जैसे फ्लड वाला और फरक्का बराज वाले इशू पर उनको दिल्ली जाना पड़ा। वहां से खबर आई कि दिल्ली से लौट कर आते हैं तो हम आपको टाइम देंगे। तो 3 इशू पर हमें बिहार के वजीर आला से मिल करके गुजारिश करनी है। एक तो मदरसा बोर्ड के असातिज़ा और जी संस्कृत बोर्ड के असातिज़ा की तनख्वाह, दूसरा TRE 4, तीसरा इशू है आपका हाफ डे वाला। जी और जो इश्यूज हैं वो अलग हैं, लेकिन अभी ये 3 सीरियस इशू है। हमें लगता है कि 2-1 रोज में टाइम मिल जाएगा, तो सच्चाई से मैं उनको अवगत करा दूंगा, वाकफियत करा दूंगा, और उनको ये बताऊंगा कि जिस मकतब से आपने तालीम हासिल की, तो आपके ज़माने में भी उस मकतब में जुमेरात के दिन हाफ डे होता था। तो जहां से आपकी शुरुआत हुई है, वहीं की रवायत को बदलने की अगर कोई कोशिश कर रहा है, तो उर्दू को डैमेज करने की, या उर्दू असातिज़ा को नहीं, बल्कि आपके इब्तिदाई तालीम की जो यादें हैं उसको डैमेज करने की बात होगी। अक़लियती कमीशन जो है लगातार लिख रहा है, तमाम मुद्दों को देख रहा है। हालांकि लोग जो है अभी भी जो सोशल मीडिया पर जिस तरह से लोग कमेंट करते हैं, उसे अंदाज़ा होता है कि लोग समझ नहीं पा रहे हैं कि मौलाना गुलाम रसूल बलियावी साहब अक़लियतों के इशू पर, अक़लियतों के मुद्दे पर लगातार सरकार से बात कर रहे हैं और सवाल को उठा रहे हैं। दूसरे लोग नहीं उठा पा रहे हैं। अभी तक तो किसी का बयान जो है आया नहीं इस हिसाब से, जिस हिसाब से आप चीज़ों को रख रहे हैं। तो एक बड़ा सवाल ये है कि लोगों की उम्मीदें आपसे वाबिस्ता है। ऐसे में ये बहुत ज़रूरी हो जाता है कि उनके जो मसले हैं उसके ऊपर सरकार गंभीर पहल करे। आपको क्या लगता है कि कन्फ्यूजन जो है अभी भी बना हुआ है? उर्दू स्कूलों के टीचर्स के साथ प्रॉब्लम तो है ही, साथ साथ TRE का मसला जो है कहीं ना कहीं उम्मीदवारों को काफ़ी परेशान कर रहा है। देखिए, वो तो इशू है, और जो पहले आपने फरमाया कि लोग समझ नहीं पाते हैं, क्या जी क्या कमेंट्स करते हैं, जी जी। तो मैं तो आदी हो गया हूं ना। हम्म। महफूज साहब, एक बड़ा तल्ख तजर्बा मैं अर्ज कर दूं। हम्म।
غیروں میں اپنوں میں کیا فرق ہے؟ غیر کا ایک چھوٹا سا کام ہو جائے تو وہ 10 مرتبہ شکریہ اور دھنیہ واد بولنے کے لیے کمیشن اور ڈیرا تک آ جاتا ہے. اور اگر مسلمانوں کا کوئی کام ہو اور اگر اس کا فون آنا بند ہو جائے تو سمجھ لیجئے کہ اس کا کام ہو گیا ہے، اس لیے فون کرنا بند کر دیا ہے. جی. یہ میری زندگی کے تجربات ہیں. لیکن حقیقت یہ ہے کہ ان سوالوں پر آپ آگے بڑھ چڑھ کر آپ نے حصہ لیا، باقاعدہ مائنورٹی کمیشن کی طرف سے آپ نے خط لکھا، یہ بھی کوشش کی کہ ان کے مسئلے جو ہے حل ہو جائیں، اور باقاعدہ آپ نے اپیل بھی کیا اردو ٹیچرز کو جب سرپلس کی بات تھی. حالانکہ اب ہائی کورٹ نے اس کے اوپر روک لگا دیا ہے. اب جو یہ 3 معاملے سامنے آئے ہیں تو ایک ایک کر کے ہم لوگ سوال لے لیتے ہیں. پہلے اردو اسکول کے ٹیچرز کا جو معاملہ ہے، اس کے اوپر ان ٹیچرز کو کیا کہیں گے جو اردو اسکولوں میں پڑھا رہے ہیں؟ ہاف ڈے اور کا جو معاملہ چل رہا ہے، سنیچر کو ہوگا یا جمعرات کو ہوگا، نوٹیفیکیشن نہیں ہوا ہے. ظاہر ہے جب تک نوٹیفیکیشن نہیں ہوگا تو وہ چیزیں سامنے نہیں آئے گی. ایسا ہے کہ ہم اردو اساتذہ سے پہلے ہی عرض کیے ہیں کہ ہمت کے ساتھ تعاون کیجیے، کنفیوژن کے شکار مت ہوئیے اور احساس کمتری کے بھی شکار مت ہوئیے کہ آپ کی پیٹھے کوئی نہیں ہے. 2-3 کام کر دیجئے تو ہم کو لگتا ہے کہ ہم کو بہت طاقت مل جائے گی اور ستہ اور سرکار سے کام کرانے میں ہم کو بہت مدد ملے گی. تو وہ 2-3 کام کیا ہے اگر آپ شیئر کرنا چاہیں؟ پہلا کام تو یہ ہے کہ اردو کو اپنے معاش کی زبان اور نوکری کی زبان اور سمجھنا بند کر دیجئے. آپ جس طرح سے اپنے روزمرہ کے اور اپنی ضرورتوں کے لیے گاؤں علاقے بازار میں نکل سکتے ہیں، تو کیا اردو بچے اردو پڑھیں، اردو کا فروغ ہو، اس کے لیے اسکول کے پاس پڑوس کی آبادیوں میں نکل کر اپیل نہیں کر سکتے ہیں؟ اگر تعداد ہماری گھٹی نہ ہوتی اسکولوں سے، کالجز سے، تو اردو کے ساتھ کوئی اس طرح کا سلوک کرنے کی ہمت کرتا کیا؟ ہم اپنے اساتذہ سے اپیل کریں گے کہ ڈیمورلائز مت ہوئیے، مطمئن رہیے اور صاف کر دیجئے کہ جو پہلے سے ہوتے آ رہا ہم وہی کریں گے. تھوڑی ہمت دکھائیے، آپ کی نوکری کوئی نہیں لے لے گا. نتیش کمار جی کا بنایا ہوا جو گائیڈ لائن ہے اس کے اگینسٹ کوئی جائے گا تو بلیا بھی چپ نہیں رہنے والا ہے. اس ہلا بول کا اثر کتنا دور جائے گا، لیکن پھر وہی میرے لیے دقت ہے کہ جن کے لیے جان دیجئے اس کا کاندھا بھی میرے جنازے کو میسر نہ ہو. محفوظ صاحب، اس سے زیادہ شرم کی کیا بات ہوگی؟ جس اردو کے نام پر، اردو کے کریکٹر پر، اردو زبان کے نام پر اردو اخبارات نکلتے ہیں، اردو کے تعلق سے کمیشن کی جو خبریں جاتی ہیں چھاپی نہیں جاتی ہیں. آپ بتائیں TR4 کا جو معاملہ میں نے بھیجا سارے اخبارات کو، میں کیوں نہیں مانوں کہ یہ اخبارات جو اردو کے چل رہے ہیں کہیں نہ کہیں وہ اردو کی لڑائی نہیں لڑ رہے ہیں، اردو کے نام پر کنبہ پروری ہو رہی ہے. پھر اتحاد امت کا ڈھونگ کیوں رچتے ہو؟ TRE4 کے جو امیدوار ہیں ان کا کہنا ہے کہ پرسین اور عربی سے جو پاس آؤٹ ہوئے ہیں، جب TRE4 کا معاملہ جب سامنے آئے تو ان کی بحالی ہونی چاہیے. اس سلسلے میں جو ہے ان کی ملاقاتیں ہو رہی ہے، کئی لوگوں سے ہوئی ہے اور آپ نے بھی چٹھی لکھا ہے. کیا کرنے کی ضرورت ہے؟ ان سے کیا اپیل رہے گی؟ کیا کہنا چاہیں گے آپ؟ دیکھیے TRE4 کے عربی اور پرسین کے جو لوگ ہیں وہ لوگ کہاں کہاں کس سے مل رہے ہیں مجھے نہیں معلوم ہے، نہ مجھ سے ان لوگوں کی ملاقات ہے. لیکن آپ نے جو ہے چٹھی لکھا بغیر ملے ہی، بغیر ملاقات. میری معلومات میں مجھ تک یہ خبر پہنچی کہ عربی فارسی کے ساتھ اچھا نہیں ہونے جا رہا، ترنت میں اڑ گیا. آپ بتائیں نا اس سے زیادہ مخلص کون ملے گا؟ کیا قصور ہے میرا؟ عالم ہونا کیا قصور ہے میرا؟ سچا اور مخلص ہونا.
क्या कसूर है? बेलौस खटना इस कौम के लिए, अपनी सत्ता और सरकार से भिड़ना, यही मेरा जुर्म है। तो आप जिसको जो समझना हो, मैं ये जुर्म करते रहा हूं, करते रहूंगा, वो मेरे खून में शामिल है। अब तक की तारीख तो बलियावी की यही रही है। तो आप जो है इन तमाम सवालों को लेकर चीफ मिनिस्टर के पास जाने वाले हैं? मैंने वक्त मांगा था, वहां हमने डाल दिया है गुजारिश। हमें 3 इशू पर आपसे बात करनी है। हो सकता है कल टाइम दे दें, परसों टाइम दे दें, 2 दिन के बाद टाइम दें। टाइम देंगे, जाऊंगा, मिलकर पूरी बात होगी। क्योंकि आपको भी इस बात को लेकर जो है अफसोस होता होगा, दुख होता होगा कि जो चीज़ें पहले कभी नहीं हुई एनडीए की ही सत्ता में, एनडीए की ही सरकार में, वो चीज़ें अब सामने आ रही है, चाहे मदरसे असातिज़ा की सैलरी का मामला हो या उर्दू का सब्जेक्ट हो। देखिए, मदारिस और संस्कृत के असातिज़ा की तनख्वाह का जो मामला है, ठीक है, वो मालियात से रिलेटेड है। उस पर हम को जो कहना था, जो गुजारिश करनी थी, और फिर आपके जरिए, आपके माध्यम से मैं गुजारिश कर रहा हूं कि बहुत दिन हो गए, बिहार की तारीख पर, के इतिहास और तारीख में ये शायद पहला हादसा लिखा जाएगा। उसको जितनी जल्द हो असातिज़ा की तनख्वाहें अदा कर देनी चाहिए।